रायपुर से लोकसभा चुनाव रिकॉर्ड वोट से जीते के बाद राज्य सरकार के वरिष्ठ मंत्री बृजमोहन अग्रवाल ह राजधानी म आभार रैली म होइन शामिल। उंखर समर्थक मन जगह-जगह करिन फूल माला से स्वागत। रायपुर लोकसभा सीट से कीर्तिमान के साथ में निर्वाचित होने वाला नवा सांसद और वरिष्ठ भाजपा नेता बृजमोहन अग्रवाल के विजय आभार रैली निकाले गिस। ये विजय आभार रैली में रावांभाटा बिरगांव स्थित मां बंजारी मंदिर में पूजा अर्चना के साथ में बृजमोहन अग्रवाल ह अपन यात्रा के शुभारंभ करिन, जेन कि डीएम टावर, उरकुरा, व्यास तालाब, विमल एनक्लेव, भनपुरी चौक, पाटीदार भवन, राठौर चौक, बृजमोहन अग्रवाल के घर, सिंधी स्कूल, दुलार धर्मशाला, ललिता चौक, मोमिनपारा, तात्यापारा, लाखेनगर, आमापारा, सारथी चौक, लिली चौक, पुरानी बस्ती, कंकाली पारा होते हुए शहर के प्रमुख मार्गों से गुजरे के बाद संपन्न होइस। रामसागर पारा में रैली संपन्न होए के बेरा में उनकर समर्थक मन लड्डू से बृजमोहन अग्रवाल ला तौलिन और पूरा लोगन मन ला प्रसाद के वितरण करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।